मेदिनि चिन्तयामि शिवकामसुन्दरीं शम्भ विष्णुमुख रामरेडितां बाहुपद्मशुभवत्सशोभितां बाहुलेयकलवाननात्मजां चिन्तयामि शिवकामसुन्दरीं वेदशीर्षविनुदात्मवैभवां वाञ्छितार्थफलदानतत्परां व्याससूनुमुखतापसाचितां चिन्तयामि शिवकामसुन्दरीं दिव्यरत्नमणिभूषणाम्बरां देवराजमखिलादिसंवृतां दानवारिसहजां दयानिधिं चिन्तयामि शिवकामसुन्दरीं षोडशार्णपरदेवता उमां पञ्चबाणनिजयोधवेक्षणं पारिजाततरुमूलमण्डपं चिन्तयामि शिवकामसुन्दरीं विश्वयोनिममलामनुत्तमं वाग्विलासफलदां विचक्षणं वारिवाहसदृशालकाम्बरां चिन्तयामि शिवकामसुन्दरीं नन्दिकेशविनुतात्मवैभवं नाममन्त्रजपकृत्सुखप्रदं नाशहीनपददां नटेश्वरीं चिन्तयामि शिवकामसुन्दरीं सोमसूर्यहुतबुद्धिलोचना सर्वमोहनकरीं सुधीर्तितां सत्त्रिवर्गपरमात्मसौख्यदां चिन्तयामि शिवकामसुन्दरीं पुण्डरीकचरणश्विनाकृतं स्तोत्रवेदरगहं पठन्ति ये पुण्डरीकपुरनायिकाम्बिका यक्षतीर्थमखिलं महेश्वरी